हमरा के माफ करे लोगिन। 2 दिन से ब्लॉग नहीं की डालत, का बताई हमरा समय नहीं के मिलत। पता नहीं बलुआ में 2 जोड़ा रबर लगा के घूमतानी, इतना ले समय नहीं के मिलत हमरा। ई मत पूछम कि काथी में बिजी बारू की तरह समय नहीं के मिलत। हर चीज बतावल ना जाला, ना तो लोग के नजर लाग जाला। गरनिए साग खरीदे आ साग से ज्यादा तो हमरा के डंडिये थमा देलसन कि ओबरा कहबो कहने कि हमरा के तूर उड़ के दी तबो ना मनलसन। ई डंडी के हम का छतरी बना के घूमी। पिछला वीडियो में तो देखला ही हो के बबलिया के जौन एमएस धन से मंगल रहनी ओकर जौसी के भगवान जी अपना लहू बुला ले बारा। बुझाताटे कि ओही ला शायद खोदाता ई ओकर दाह संस्कार करेला। चलो भाई केहू तो बाटे जे एकर चिंता करता है। हमरा तो ई समझ में नहीं होती किराज काहे लाइल बा। देखे नहीं कि सब केहू अपना ही ख्याल रखेला। ए दुनिया में हम ही एगो बानी ये अपन माता जी के ख्याल रखेला। हफ्ता हम सेंट मारे नहीं अपन किताब पे देखत का रहल बानी, जाके रउओ लोगिन मारी। हमरा घर के हर चीजें डायरेक्ट हो गइल बा, नलो डायरेक्ट हो गइल बा। बताई टंकी भरे के